जै तन्नै ये चलत्तर खिंडाणे सैं, तो छोरे कै आगै खिंडावै रे, जो तन्नै बेरा पाटै रे। मन्नै किम्मे कोनी बेरा पाटै, अर थोड़ी आस्ता बोल ले, सांस चढ़ जाए इतरे। मैं आस्ता ना बोलूं, और ना मेरी आदत है आस्ता बोलण की, समझ गई? तेरे बरगी मैं न्यू कहूँ, के बन रही है तू अपने आप में, हैं? मैं ना बन रही। ना के बन रही है? बोली एक बार फिर, मैं न्यू कहूँ। देख, इन हाथां नै थोड़ा कम चलाया करै, बुढ़ापा की देही है, अर टूट गए ना तो दोबारा जुड़ैं भी ना गे, ध्यान राखिए। हाँ, आज तो ऊंची आवाज में बात कर दी, दोबारा नहीं, न्यू ना सोचिए अक तेरी सासू तेरे ऊपर चिल्लाया करती, तू मेरे ऊपर चिल्लाओगी ना, मैं ना उठूं, समझ गई होगी? हाँ, समझ गई, समझ गई। और आगे तै काम कर लिया कर सारा घर का, ना तो तेरा वो असर करूंगी, तेरे देवते भी पछतावेंगे अक इसकै गैल बणी के। सुन गई होगी? बोल ले कितना बोलना जितना, एक बार मेरे बेटे नै आ जाण दे बस। अच्छा, ये बेटा ही कसर रहगी है, बेटा ही कसर रहगी। देख, मेरी बात मान, तेरा एक छोरा है, चाहवै है वो जिंदा रह जा, चाहती होगी तो ये अपनी थोबड़ी नै बंद राख लिए। जब थोड़ी सी भी भनक लागी, तन्नै उस तै किमे बताई है, तो बाहर तो जावै ही है बेचारा, के बेरा लौट के घर आओगा कि ना। और फिर तू, तेरा इलाज करूंगी, देख लिए। ये थोबड़ा नै बंद राखिए, सांस भीतर, भीतर है, उल्टा गिटक जा। शाबाश, स्याणी होगी। जा, जाके चा बना दे। और मैं के करूँ हूँ, के ना, आज पाछै टोक ना दिए। उस दिन की न्यू सोचूं थी, मान्या जा, मान्या जा, सिर में दर्द कर राख्या। बाबू, किमे भी बारिश ना हो रही। देखिए, उनके दुश्मनां के न्यू के न्यू धान खड़े हैं, डूबे भी कोन्या। अरे मैं तो न्यू चाहूँ सूं, राम जी कती टूट के पड़ जा। अरे गोडत गोडत होया करै ना, मैंने को कंधा कंधा पाणी हो जा खेतां में, एक भी बाल नहीं दिखणी चाहिए कहें के, सब किमे तरारे ले जा कती। तो बाबू बस, आपणे भी इसे धरती पे बो रखे हैं, आपां नै आसमान में कोन्या बो रखे। मैं तो न्यू चाहूँ था कि ओ राम जी इसा काम कर दे, अक आपणे तो न्यू के न्यू खड़े रह जां, अर इनके नै अखाड़ बाढ़े तै कत्ती सत्यानाश हो जा। अरे भाई, न्यू कोना होया करता जुकर तू चाह रह्या सै। राम जी तो सारा ही बरसेगा। अर रही बात हमारी, भाई, हम तो ओट लेंगे इस धक नै, पर धरती कै तो वै जा लागेंगे ना। मन्नै अपणे नुकसान की परवाह कोन्या सै, मन्नै वै तली कै लाणे सै। तो इस बात का तो बेरा है बाबू मन्नै, पर मैं बेरा के चाहूँ हूँ। देख, जितनी अपणी नजर जा ना, या सारी जमीन अपणी हो जा ना, मजा आ जा बाबू। अरे तो डट जा, बाट देख ले, हलीमी कर ले, सीळा करके खा। थोबड़े तै थप्पड़ का बिचाळा घणा कोना रह रह्या सै। अरे एक बार ये कांटे म्हारे रास्ते तै साफ होए, अर अपणे इन खेतां के कागजात होए। तो बाबू, उनका सौदा भी के है तेरे आगे, तू जोर जबरदस्ती तै ले ले। बेटा, तन्नै वो बेरा कोना, तू बाळक सै, तन्नै तजर्बा कोना। या धोळी ठाडी मन्नै बेटा, लत्ते धोण का साबण खा के कोन्या कर राखी। मैं जाणू सूं सब क्या चीजां नै। हलीमी तै करया होड़ वार बहुत घातक होया करै। अर मैं उसे चीज की बाट में हूँ, जो ओड़ लोहा ताता होकै लाल दिखेगा ना थोड़ा मेरे हाथ में, बनवारी दहड़ मारेगा। जाणै सै तू, बनवारी कितनी कुत्ती चीज सै। अच्छा, इसका मतलब आप न्यू सोच रहे हो, अक सांप भी मर जा अर लाठी भी ना टूटे, या जमीन भी म्हारे नाम हो जा अर म्हारा नाम भी ना होवे। हम्बे, अर कह दिया करै सैं ना, जो अपणा विरोधी माणस सै ना, अपणा दुश्मन आदमी, बदला उसतै एक तरीके तै लिया जाया करै, उसनै भिखारी बणा दो, भिखारी, वो भी रास्ते का, ताकि वो हाथ फैलावै, हाथ ठावै नहीं। न्यू तो मैं जाणू सूं बाबू, तेरे तै स्याणा इस पूरे गाम में कोई भी कोन्या, पर मैं भी तेरा ही खून सूं, कम मैं भी ना हूँ। जित कहेगा, जुकर कहेगा, न्यू ए करूँगा। बस तो बेटे, इब तू तेल देख अर तेल की धार देख, सहज सहज सारा तामझाम बांध दूंगा अर मेरे बेटे के दामण पे एक दाग भी नहीं लागण दूंगा। ठीक सै बाबू। अच्छा, मैं न्यू कहूँ था, मेरी गैल एजेंसी में कब चालोगे? बेटा, एजेंसी में जिस दिन तू कहेगा उस दिन चाल पड़ांगे, के बात होगी? हाँ माँ। ओ। आ गया आप? पहुँच तो गया। अच्छा, तो आ जा फिर, बैठ जा बेटा। हाँ। माँ, थक्या आ रहा है, तन्नै न्यू बेरा, इसके पेट में दर्द हो रहा है। बता, आराम कर लेगा। चलो जी, मैं आप खातर दलिया बना दूँ हूँ, वो खा लियो। कोई ना, तो बना दिए फिर, बैठ जाऊँ 2-4 मिनट, माँ धोरै रहे। कोनी तेरी आ संग, खामखा नै और तबीयत खराब हो जाएगी। डॉक्टर ने के कहा है, जितना चाहे उतना रेस्ट कर, समझ गया? हाँ, न्यू तो कहा था डॉक्टर। फिर एक तो काम पे छुट्टी ना करण लाग रहे, रोज जाए रहो हो, बता। तबीयत तो ठीक सै ना माँ तेरी? हाँ, माँ की तबीयत जमा ठीक है। अरे इसका ख्याल रखण खातर मैं रही, इसका क्यों था, है ना माँ? हाँ बेटा। बेरा हो तो मन्नै, माँ थोड़ी हल्की हल्की बोल रही थी जब पूछूं था मैं तो। ना बेटा, तो न्यू ही बोलूँ थी मैं तो। ये स्पीकर लगा के लाउड बोला थोड़ी सी, ताकि गाम ना सुने, है ना? अरे नहीं, ठीक सै, माँ तन्नै देख कर राजी, तू माँ नै देख कर राजी, मैं तम दोनों नै देख कर राजी हूँ, ठीक सै? इब आराम कर ले, कई देर हो गई है खड़्या नै। जाऊँ हूँ जी। जाऊँ हूँ जी। और दलिया बना दूंगी मैं, वो खा लियो, आज कुछ ना खाइयो बाहर का। और तू रे? हैं? ये तो शुक्र है मन्नै उड़ै तै देख लिया, गेट की थोड़ी सी आवाज आ गई। इसा आवाज ना बंद रख लिए, मैं तेरे ते बार बार समझाऊँ हूँ। चुप, चुप, सांस ना काढ दिए, चुप हो जा। अरे एक काम कर, सुन। अरे माँ, हो जाएगा ठीक है, क्यों टेंशन ले रही है तू, हैं? और देख, एक काम कर, तेरे बेटा खातर जाके दलिया बना दे, बढ़िया सा, देसी घी केर के, ठीक है? स्याणी है। मोम की बन रही सै, अक टूट जाएगी हाथ लगा ते। ना। फिर? बकवास ही बहुत करे। चुप, चुप, चुप हो जा, चुप, चुप। चुप, चुप, चुप। ठीक है, जा, दलिया बना ले। हे माँ, मैं बना दूंगी, खामखा नै तो वे दिहाड़ी भर रही है। ना बेटी, मैं बना दूंगी। देख ले। उंगली पकड़ के जिसने चलना तुझे सिखाया, गीले में सो के जिसने सूखे में तुझे सुलाया। क्यों उनको दुख पहुँचाए, क्यों उनको दुख पहुँचाए। कभी चुकता नहीं चुकाए कर्ज माँ बाप का, कर्ज माँ बाप का। सुथरी तरियां। अरे, जीवे सै तू इब ती, डूब के मरया नहीं? चाचा, नू क्यों करया करो तम? दुश्मनी बाबू गैल थी थारी, बाबू जाए लिया, कम तै कम मेरे तै तो नू ना बोल्या करो। अरे बेशरम आदमी, किसे और की गेल्या नहीं, तो कम तै कम अपने बाप गेल तै निभा ले। जड़ै वो पहुंच रहा है, उड़ै तू भी पहुंच ले। चाचा, हम तो थारे बालक हाँ, जै आप ए म्हारे गैल नू करोगे तो म्हारा कौन सहारा बनेगा? तेरा सहारा लेवण नै तेरा ठेकेदार लाग रहा सूं, थारा ध्यान राखण नै मैं थारा चौकीदार लाग रहा सूं के? दूसरे का सहारा तकण आला कमजोर आदमी होया करे, और तू वो कमजोर और लाचार आदमी सै। मैं लाचार कोनी चाचा, मैं तो नू चाहूँ हूँ अपना परिवार साथ रहे। दुश्मनी भी तमने करी थी, बाबू ने तो ऐसा कुछ करया भी कोनी था। हाँ, तेरे बाप का के कोई कसूर था? अरे मैं न्यू कहूँ, तेरे बाप तै घटिया अर गंदा आदमी धरती के तख्ते पर नहीं देख्या मन्नै, अर तू उसे की औलाद सै। शर्म कोन्या आंती तन्नै मेरे तै या बात कहती है ना? देह है भी तौला अपने बाप का देह है। जा ऊपर जा अर तेरे बाप तै जाके बूझ के देख, के गलती थी उसकी। मैं तो सिर्फ नू कहूँ हूँ, वे जा लिए, इब इस दुश्मनी ने क्यों बढ़ाण लाग रहे हो? अरे दुश्मनी, दुश्मनी बराबर क्यां में होया करे? अरे तम, थारा तो कोई कद ए कोन्या मेरे आगे, तम तो मेरी चपला के नीचे सो ना मेरे यार, हैं? वाए तो मैं कहूँ हूँ, एक माँ माँ है, तम इस तरह करोगे, उसका भी जी दुखी पाया जा है, बुड्ढी वा नू है, फिर। माँ के है? के सै वा तेरी माँ? अरे कुछ भी तो कोन्या, के है उसमें इसा? मैं तन्नै कहूँ सूं, लेके दो गोली किसे दिन, उसका भी भला कर दे रे, एक आप ले जा, तेरा भी भला हो। शर्मांता कोन्या, माँ सै। अरे जिसी वा है उसा उसने तू जाम दिया, ना उसके बस का किमे अर ना तेरे बस का किमे। शर्म आवै है तन्नै? न्यू देख ले, या दुनियादारी कितनी जा ली, चांद तै जा ली, अर तू के कमा लिया तन्नै? के सै तेरे धोरै? ए हाथ पां तै लांबा चौड़ा अर तगड़ा होए तो कुछ कोन्या होता, पैसा होणा चाहिए, कमाई होणी चाहिए। जब आदमी की आंख्यां में आंख घाल के माणस बात करण का हकदार होया करे, नहीं तो तेरे की तरियां न्यूए नीचे लखाया करे, न्यूए लोगां के पंजे दाब्या करे। चाचा, मैं आपके आगे बोलता कोनी ना, इसका मतलब यो कोनी कि हम पंजा नीचे हाँ। ये मेरी माँ के दिए हुए संस्कार हैं, सिर्फ उनके कारण कोनी बोलता मैं। आगे ना बोलता? अरे तू हो कौन है मेरे आगे बोलण आला? तेरी हिम्मत हो जाएगी मेरे आगे बोलण की? अर जै तेरे बहम हो, अर तो बोल के देख ले मेरे स्यामी, एक मारूंगा रैपटा, धरती चाटेगा। मेरे आगे बोले सै नामर्दगी तै का। 8 साल हो लिए तेरे ब्याह ने, आज ताईं तन्नै एक भूंड भी पैदा करके दिखा। नामर्द कह दिया करे सै इसे आदमी ने, नामर्द। अरे तू पैदा करते, तेरी माँ मर क्यों ना गई? अरे उसने शर्म क्यों ना आई? अरे ब्याह दिया अर ठा दिया, के सोच के, पोते पोती खिलाऊंगी? अरे मर्दां के भरोसे होया करे, ठीक सै। अरे मैं तन्नै कहूँ सूं, तेरी माँ भी बेशरम सै, वा इतने दिनां तै जी क्यूकर रही सै? अर नहीं तो इतने नामर्द औलाद ने पैदा करने के बाद तो आज ताईं तो उसने फांसी खा के मर जाणा चाहिए था। जाड़ क्यां तै भींचण लाग रह्या सै? अरे तेरे किमे बस का ना है ना, अर तो उसने म्हारे घरां भेज दे, नौवें महीने तेरी माँ की गोदियां में पोता ना खिला। अच्छा, तले कर ले इस हाथ ने, इतनी औकात नहीं सै तेरी अक तू बनवारी के गिरेबान ने टच भी कर सके। कर्जदार आदमी बोलण का हकदार नहीं होया करता सै। आगी समझ में बात? लिकड़ जा आड़े तै। चाला है, छोरे का गर्रा जा नहीं लिया सै इतनी। माटी में मिलण का टाइम आ लिया, लेकिन फिर भी ऊपर ने मुंह करके चाले सै। विक्की, हल्दे सी आके लेट गया। के बात बेटा, तबीयत घणी खराब होगी? अरे मैं तन्नै कहण लाग रही हूँ बेटा, अच्छे डॉक्टर के दिखा ले, जे आराम ना हो रहा हो तो। माँ। हाँ। आराम तो सै मेरे। तो फिर न्यू उदास क्यों है भाई? ये दुनिया रहण तो कोन देती माँ आराम ते। क्यों? इब के हो गया? किसने के कह्या है? बता बेटा एक बार मन्ने। कौन कहता माँ? वो है बनवारी चाचा। मन्ने तो पैर छुए रस्ता में रोक के, उसके भाषण अलग शुरू हो गए। अरे इसा भुंडा भुंडा बोले था माँ, जी तो नू करे था इसका उरे गला घोट दूं, पर के करूं, तेरे संस्कार है ना, ये बीच में अड़ जाए। इब के चाहवे वो? क्यां तै हाथ धो के पीछे पड़ लिया? अब बेटा, क्यां खातर किसे तै फालतू बात करनी सै? गली में कीचड़ हो तो उसतै टल के लिकड़या करे, अक उसके मैं डांक मारया करे। माँ, मन्ने पैर छुए थे, गलती कर दी के मन्ने? अर बेरा के बोल्या है? बतांदे हाण भी शर्म आवे मन्ने तो। नू बोल्या, ना थारे पै बालक होंदे तो म्हारे धोरे भेज दो थारी बहू ने। बेटा, वो तो सै ए गंदा। न्यू कहा करे, बरोबरिया बेटी तो ब्याह कोनी, कसर छोड़े कोनी। तो इस आदमी तै तो दो डंग परे के लिकड़ ले ना, तो ठीक सै। के परे के लिकड़ ले माँ? तय है बेटा, इज्जत करया कर बड़्यां की, गलत ना बोलिए, कोई बात कोनी बेटा, चाचा सै तेरा, हैं, उसका छोरा तै भी किमे ना कहिए, बड़े हैं, अच्छा कोन लागे, अपनी घर की स्थिति कराए जाओ बस। बेटा, बड़े बूढ़े या बात कह के गए हैं, जो दो सुन ले ना, तो छोटे बाप का ना होवे, घर ना आ जा, उसके मैं नहीं पड़या करे। माँ, वो गांधी का टाइम था, एक थप्पड़ मार दिया, दूसरा गाल आगे कर दिया। इब तो कोई एक सुनावे है ना, तो उस तै उल्टी 10 सुनाओ, जब बढ़िया रहे है। बेटा, फिर के फर्क रह गया उनमें अर तेरे में? किमे फर्क ना रह्या। बस माँ, इन फर्कां में पड़ी रह। दवाई ले ले रे। माँ, दवाई ने फूकूं के, मेरे तो भीतर भीतर ये बात खावैं मन्नै। तैं कह दे, तेरे पे कोनी कही जा। मैं कहूँगी बेटा, तू ना बोलिए। मन्नै कहनी हो, मैं कह दूँगी। कही तो कोनी जा माँ, बाबू होंदा ने तो इन्हें बोलणे कोनी देंदा। जिब तो ये बोले कोनी, फायदा तो इनने जिब्बे ठा रख्या है। इब नू दिखै है। अक सिर पे इसका बाप कोनी। हाँ, या ही तो बात सै। इब इन्हें नू दिखै है, सर के ऊपर कोई सै कोनी, बेटा है, वो माँ जिस तरह कहे, उस तरह मान ले है, दबा ले सुसरा ने। बेटा, मेरे एक सै हाथ में लेण नै, अर इसनै मैं खोणा कोनी चाहंदी। उन दुश्मनां का किमे ना बिगड़ेगा। तन्नै किसे ते किमे कोनी कहणी, भगवान आप लेखा ले लेगा उनका। ठीक सै माँ, मैं तो किमे कोनी कहंदा। मनीता कित सै रे? बेटा, वो बाजार में गई सै, घर का सामान खत्म हो रहा था। तो माँ, मेरे ते बता देते, उन्हें क्यों भेजे थे अकेली? पहले ही सारे दुखी हो रहे हैं म्हारे ते। फिर के दुखी न बेटा, ऑटो में बैठ के जाऊंगी, ऑटो में आणा सै, कौणसी वा पैदल अरे जाऊंगी। इनका बेरा तो कोनी, ये बेरा कोनी किसे आदमी सै, गंदे हैं। मन्नै तो शर्म आवै, मेरे मुंह ते ये बात बोल दिया ना। ये भी पकड़ ले आऊंगी, आगै नै मैं अपणा आप करया करूंगी। ठीक है, भीतर लेटूं मैं तो। लेट जा बेटा। क्यां तै बुलाई हूँ, बोलैगा इब किमे? तन्नै नू बेरा है, थारी अर म्हारी बणती कोनी। जै तेरा भाई नै बेरा पाट गया अक मैं आड़ै बैठी हूँ, तो मन्नै जी तै मार देगा। बस कर ना भाभी, उस तै मूस कोन्या मरै, तन्नै कित तै मारै था? अर देख, बेरा तन्नै भी है सारी बातां का, इसे माणस कोनी मर रहे। आखर नै सै तो परिवार है, अर आणा जाणा किसे नै तो शुरू करणा ही पड़ेगा, न्यू थोड़ी ना काम चलेगा। अर तू कितनी अच्छी है, मैं तो तन्नै न्यू कहूँ, तू क्यों अपणा टाइम खराब करण लाग रही है उड़ै? जितनी तू अच्छी है ना, इतने अच्छे काम कर, जब तेरा नाम होगा, अर हम तेरी गेल रहे हर एक बात में। तो काम तो मैं करूँ ए हूँ। अपणा काम करे है, लेकिन भाभी थोड़ा समझ के देख, हम के थारे तै दूर सैं, हैं? मेरा बाप भी इतना इज्जतदार माणस है, कदे किसे का गलत कोनी करता ना। अच्छा, वो तो तू तेरे मुंह तै कह है अक तेरा बाप किसी का गलत कोनी करता, बाकी मन्नै तो बहुत कुछ सुण्या है। तो भाभी, लोग तो न्यू कह्या करें जलते फुलते, अर तू मेरी बात मान, जितनी सुथरी तू है ना, इतनी सुथरी तू बण के कोना रहती। देख, खाली गला पड़्या, खाली हाथ, हाथां में कंगन ना, गले में को सोने की टूम ना, पजेब ना, न्यू थोड़ी ना होया करे। अगर मेरी बात मानेगी ना, तो सारी चीज हो जाएंगी, पीस्यां में खेलेगी। या बात तो तू ठीक कह, फिर मन्नै करणा के होगा, न्यू बता। बता दूंगा भाभी, के करणा है, इसा के तकाजा है। अर ले, शुरुआत आज तै अर इब्बे तै करै। या पहली किस्त है, अगर मेरी बात मानोगे ना, तो पैसा में खेलोगे, इतना पैसा होगा, गण्या नहीं जाओगा। फिर ये पैसे किस नाम के दिए हैं? मतलब, कुछ तो करना होगा मन्नै, बताओ तो गा। कुछ भी नहीं करना भाभी, जमा ए कुछ नहीं करना। बस तू उस घर में म्हारा आणा जाणा करा दे, आगे हम अपने आप देख लेंगे। बता, थम इतने अच्छे हो, इतने पैसे आले, वो खामखा नै, वो इसे हैं, वो तो कति गए गुजरे हैं, उनका तो धोरै को भी लिकड़ना मुश्किल हो गया है। बस तू उस घर में आणा जाणा करवा दे। बस इतनी सी बात है, यो तो मेरा बाएं हाथ का खेल है। तू तड़कै आ, मैं देखूंगी, देखां कौन रोकेगा। एक बार तेरी ताई तै मिल ले, उस तै मिलेगा, अपना आप मान जाएंगी। ना भाभी, न्यू कोन्या आऊँ मैं। तन्नै बेरा सै ना, वा कली यारी लुगाई है, एक मिनट में गाम नै इकट्ठा कर लेगी। अर तन्नै बेरा ए है, मेरे बाप की कितनी इज्जत है, न्यू बेइज्जती कोन्या कराई जा। वो तो एक बात तो है संजय, सही कहा करें, किसी धोरै घणा पीसा हो जा ना, जब लोग उसकी कदर कोनी करते। के बेरा थारे बारे में के के सुणन नै मिला था मन्नै। अक जमा घटिया किस्म के हैं, धोरै को लिकड़ना भी पाप सै उनके। पर आज मन्नै पहली बार 7 सालां में मिली हूँ, आज न्यू बेरा पाटा कि थम तो बहुत अच्छे हो और परिवार का इतना ध्यान रखो। तेरा भाई तो 6 महीने भी कमावै जब इतने रुपये कोनी ल्या सकता। अरे भाभी, मैं तेरे तै कहण तो लाग रहा, पैसे की कमी मैं ना होण दूं, बस तू मेरा काम करे जा। तू चिंता ना करे, तड़कै आइए, मेरा देवर नै बढ़िया सी कॉफी बना के प्याऊंगी। कॉफी तै याद आया, तू बैठ, तेरे खातर मैं बना के ल्याऊं। आज मेरे हाथ की कॉफी पिए, काल फिर मैं तेरे हाथ की कॉफी पीऊंगा। तड़कै पी लेंगे। ना, आज भी पीवांगे अर तड़कै भी पीवांगे। अरे, भी तो पीणा अर प्याणा लाग्या ही रहेगा, अपणी तो घर की बात सै। सही बात है या तो। है कि नहीं? बिल्कुल। हाँ, बैठ। और चाय के साथ न्यू बताओ, बड़ी आले बिस्कुट मंगा रखे हैं, मैं और ले दूं? हाँ। अच्छी बात है। बता, इतनी इज्जत करण लाग रहे हैं, इतना सब कुछ है। अर वो तो नरे कुत्ते आले बिस्किट खावैं, पारले जी, इस तै आगै उन धोरै किमे मिलता नहीं। अर रपिये तो न्यू कह्या करै, किसनै भूंडे लागै हैं। कहवै तो ठीक है, एक तो सोना का हार हो गल में, सोने की चूड़ी हो, लुगाई भी देख देख जलेंगी। और इतने पैसे, मन्नै तो कदे सपना में भी ना सोची थी। और वो भी न्यू कहे, ये तो थोड़े ही हैं, पहली किस्त है। इतने पैसे? देखे हैं कदे? ये सात पीढ़ियां ने भी ना देखे होंगे। आप देख ले। कित तै ले आई बेटा? क्यों? कित तै लेके आई हो? पैसे आगे ना? मनीता, तू यो ठीक ना कर रही। मेरा भोला बेटा है, इतना नाजायज फायदा ना ठावो उसका। सासू माँ, ये आंसू मेरे तै देखे कोन्या जांदे। अर नाजायज फायदा तो वो है, मन्नै किते बेच दिया हो या किसे धोरै और सुआ दिया हो, इसा तो मन्नै कुछ भी ना करया है। ये मेरी कमाई के पैसे हैं, समझ गई? और इनके ऊपर नजर ना टिके, बढ़िया रहेगी। तू यो ठीक ना करण लाग रही। अर वो बड़े बूढ़े कहा करें ना, देख बिराणी चौपड़ी, क्यों ललचावै जी, लूखा सूखा खा के ठंडा पाणी पी। बेटी, जो अपणे घर में सै ना, वो खा पी के गुजारा कर ले। देख, लूखा सूखा थमनै आदत होगी खाण की, मन्नै कोनी। Our new भी इन 7 सालां में मन्नै लूखा ही सूखा खाया सै, समझ गई? तो इब थोड़े से अगर जब मैं अपने अरमान पूरे कर लूंगी, तो तेरे के बाप के घर तै जावै है, अक तेरे मीटर में खर्चा होवै है। Our new भी एक चीज बताऊं, ये कोई ऐसी वैसी कमाई के कोनी, मेरी इज्जत के हैं, ठीक? और जिसके धोरै यो रुपया हो, वो कुछ भी खरीद सकै है। बेटी, इज्जत और प्यार रुपया में ना खरीदी जाया करे, वो तो उस तरह कमाई जाया करे। हे मेरे राम, इस बुढ़िया का रोणा ही पूरा कोनी होंदा। मैं न्यू कहूँ, कमाई टेसवे बाया करे। अरे इज्जत की बात है अर प्यार की बात है, ये हरी कानी आले नोट है, किसे के मुंह पर मार के देख लिए, इज्जत भी करेंगे, तेरे पैर पकड़ेंगे। और प्यार, प्यार तो गलियां में बिकदा हांडै है। किस प्यार की बात करे है तू? जब बे तो थारे ती कोई देख के राजी कोनी, थमनै घर में बिठा के राजी कोनी। और हाँ, एक चीज तो मैं भूल ए गई, तन्नै तेरे बेटा तै के सिखा रख्या है? जो वो बनवारी चाचा है, उसके बारे में के के भोंकता रहवै है, हैं? वो तो इसा है, वो इसा है। उन बरगे तो शरीफ आदमी कोनी धरती पे। ना बेटी, किसी बात करे है? वो तो एक नंबर का जलाद आदमी, उस बरगा तो घटिया ए कोनी। अर तू, तू उनकी बड़ाई की बात करे है। बड़ाई की बात कोनी करदी मैं, वो एक नंबर का आदमी है, उसके धोरै पैसा है, तो जिसके धोरै पैसा हो ना, उस तै लोग न्यूए जळ्या करें, ज्यूकर तू जळै है। बेटी। तेरे तै कमाया तो गया कोनी, बराबरी तो उनकी कर नहीं सकदी, तो उनके ऊपर झूठे कूठे इल्जाम लगा के और वो भर दिया ठाडा। बाकी चिंता ना करे, इस घर में मैं आगी ना, सब ठीक कर दूंगी। और एक बात और, देख, मन्नै बहुत साल इंतजार करया, माँ तू डिग ले, बीमारी बनी, फेर ठीक होगी, फेर बीमारी बनी, फेर ठीक होगी, तू मरदी कोनी। मन्नै न्यू भी तेरा बेटा तै और तेरे में कोई इंटरेस्ट कोनी। मैं सिर्फ हूँ तो जमीन खातर। और तू के सोचै है, 7 साल में बालक कोनी होई? तन्नै बेरा चार पांच बार तो सफाई करवा दी मन्नै। अरे हाँ, हाँ, देख, सुथरी ढाल देख ऊपर तै। सच्ची? सच्ची। क्योंकि मन्नै थारी वंश बेल कोनी चलाणी। मनीता, तन्नै बेटी बहुत गलत काम करे, बहुत बड़ा गलत काम करे। के गलत कर दिया? अरे नन्ही सी जान, के बिगाड़्या तेरा, जो दुनिया में आण तै पहले तन्नै खत्म कर दिया? कौन सी नन्ही जान? और उस नन्ही जान के खातर मैं अपनी जान आफत में डाल लूं? हैं? उसका सणक पूंझो, उसकी पोटी धोते हांडो, कदे रात नै सोण कोनी देवै, गिल्ला में सोणा। देख, मेरे बस का कोनी हो, तन्नै बेरा है मेरा। अपणा तो साफ सुथरी ढाल रहणा अर साफ सुथरा खाणा, यो ही तो सपना है। बेरा नी कौन सा जमाना में लोग के करगे, जामो बाळक, वो मशीनां की ढाल काढ काढ के गेरी जांदे, 15-15, 20-20 बाळक। बाळक ना होंगे तो देख खर्चे कम, खर्चे कम तो सुखी संसार। कित्ते भी घूम आवै, कित्ते भी हांड आवै, कोई भड़क नहीं। बेटी, बिना बाळकां कोई कदर कोनी लुगाई की। बाळक है तो इज्जत है, कोई पूछ ना करे। माँ, किसी बात करे? के बात? तू मेरी इज्जत कोनी करती? करूँ। तो पड़ोसी कोनी करते मेरी इज्जत? ना, सारे करें। तो फिर, और देख, जो मन्नै बताई है ना, इस बात नै हाथ नीचे कर ले, इस बात नै तेरे तै सीमित राखिए, समझ गई? कोई बूझै तो न्यू ए कहणी है कि मेरी बहू के कोनी होंदे बाळक। ठीक है। अर तेरा बेटा गोद गाद की कहना है, उन्नै तीन चार बार जिक्र कर लिया है, तो बेशक कह दिए, उनको बिराणा खून कोनी लेके आणा। ठीक है। जा इबे। खामखा नै पाप करवाऊं हूँ, मैं तो करणा भी कोनी चाहती। मेरे जैसी शरीफ लुगाई है धरती पे। देखिए, यो गला का सही है ना? यो तो सही है यार। फिर गलत के है? रेट भी ठीक है इसका तो, सारे ही तो 50,000 है। हल्का सा है रूं भी। मैं न्यू कहूँ था मनीता। हाँ, मन्नै बेरा के कहेगा, पैसे कोनी, फिर कोई लेवांगे, करवा चौथ पे दे दूंगा। या कोनी कहता मैं यार। तो के कह है? बात तो सुन ले पूरी। बता। देख, पड़ोसियां का बाळक खेलै, चिल्ली मारै, कितना अच्छा लागै ना। न्यू लागै है जणै इनका ब्याह है। अर अपणा घर सुन्ना पड़्या रहै। कितने साल हो गए अपणे ब्याह नै। मैं न्यू कहूँ था यार, अगर तू कहती हो तो आपां आश्रम में ले आवां गोद बाळक एक। आश्रम में तो मैं, या बात तो मैं सोचने लाग रही थी, पर माँ नाटगी। माँ न्यू बोली, अक ना, खून बिराणा कोनी लेके आणा, अपणा तो अपणा ही हो है। के बेरा कौन है, किसका है, कोई काढ के, कोई कित्ते फेंक ज्या, कोई कित्ते फेंक ज्या। न्यू बोली, आ पाछै बड्डा होया पाछै के बेरा किसे रंग दिखावैगा। यार, मेरे तो माँ न्यू कहवै थी कि कोई बात कोनी बेटा, लियाओ, बढ़िया है, वृद्धाश्रम में ले आओगे तो तेरा नाम होगा, न्यू तो कहवैंगे कम तै कम कि बाळक गोद लेके पाळ्या है। कद कही थी? मुश्किल तै 4 दिन भी कोनी होए। ले, मन्नै तो आज ए बात करी है, माँ नाट गई थी, शायद तेरे तै डर गई होगी वा। उन्नै न्यू बेरा है अक इस आगै हाँ भरण में ही ठीक है, फिर यो किमे ना किमे कहंदा दिखेगा ना। तो तू के चाहवै है? यार, मेरे तै तो माँ न्यू कहवै थी कि अनाथ आश्रम में लियाओ बाळक, उसमें बढ़िया है, थारा नाम भी होगा और गाम राम में इज्जत भी बनेगी। तू के सोचै है, मेरा बाळक खिलाण नै जी कोनी करदा? मैं भी न्यू चाहूँ हूँ, एक छोटा सा हंसता खेलता क्यूट सा बाळक अपणी गोदी में हो, सारा दिन उधम पेड़ा ठाई राखै, पापा पापा, मम्मी मम्मी। पर के कर सकां हां। हाँ, माँ मान जा तो कर लियो बात, मेरे कोई दिक्कत कोनी। यार, वा बात तो ठीक सै, पर मेरे एक बात कोनी समझ में आई यार। मेरे तै माँ न्यू बोली कि तू बाळक ले आइए गोद, अर तै न्यू कहै कि माँ तेरे तै नाट गई। इब के बताऊं, माँ की माया तो माँ ही जाणे, मेरे तो समझ में ना आंदी। चिंता ना करे तू, मैं माँ तै दोबारा बात कर लूंगा। अर मन्नै बेरा माँ मन्नै नाटै ही कोनी। पर तन्नै खड़ी कर लूंगा थोड़ा, ठीक सै, फिर फंस जाएगी बेचारी। चिंता ना करे तू, सब बढ़िया होगा यार। भगवान बैठा है ना, उसके घर देर है, अंधेर कोनी। सबकी झोली भरी है उसने, तो अपनी भरेगा। या बात तो है। बाकी एक बात और थी। ये 10 रुपया में कोनी आंदा है, वो बैग दिया। अच्छा, वो मैं भूल गई थी। वो तो है ना, देख, आप एकले एकले हाँ घर में, अगर बड़ा सारा परिवार हो, है ना, भाई, काके, ताऊ, तो अलग एक रौनक होया करे ना, बूढ़े आदमी घर में आवे जावे, तो कितना फर्क हो जाए उस चीज का। ये म्हारे देख ले, ज्वाइंट फैमिली है, कदे ताऊ आ जा है, कदे काका आ जा है, कदे कोई आ जाओ है, तो घर गम गम रवा है, यादें कोनी आवे। और बालक तो इतने हैं उनके, कोई दिक्कत ही कोनी। तन्ने बेरा कोनी अपनी फैमिली का। बाकी ज्वाइंट फैमिली की तो बातें अलग हुआ है। और वो भी न्यू कह्या करे, एक हाथ तै ताली कोनी बाज्या करे। अगर जब वो गर्म है तो आप ठंडे हो जाओ, आप गर्म हो तो वो ठंडे हो जाएंगे। इस बहाने परिवार मिल जाया करे। आहा। मखा भाभी राम राम। राम राम। ये आज बादलवाई सी न्यू हो रही है तै। आज तो बरसेगा राम जी। और बरसे के गा, मतलब तो आज तो बिजली पड़ेगी। देवर, जबान संभाल के, इस जबान का लगाम दे दे। न्यू नहीं अक पाद की तरियां बात काढ दे, गजरने सी। न्यू भी बेरा तू के बोलण लाग रहा है? मन्ने तो सारा बेरा है ना, मैं के बोलण लाग रहा हूँ। मैं तो तेरे भले की कहूँ सूं, मैं तो तेरे ऊपर की छात बणा चाहूँ सूं, तू एक बार हाँ भर दे। बस, आगे और नहीं, बहुत होली। अरे हाथ जुड़वा ले, मेरे बेटे तै और मेरी बहू तै दूरे रह, दोरे ब्याह की कोशिश मत कर। बस, जुड़ गए हाथ तेरे, आली घुटनिया पे पहुंच गई ना मेरे घर ती, मेरे दर तई। के कहती, तेरा थोबड़ा भी ना देखूं, तेरा बारणा भी कोन्या देखूं। अर आज, आज तू मेरी बैठक में आप चाल के आई है, तन्ने ना मैं ले आया अर ना तन्ने कोई और, तन्ने तेरा माड़ा टाइम खींच के ले आया सै आड़े, यो तेरा इतना घमंड है, यो खींच के ले आया सै तन्ने। वो सियाणे आदमी झूठी कहावत ना कह के गए, भला रांड रंडेपा तो काट ले, रंडवे काटण कोन देते। यो भलाई का जमाना सै, यो भलाई का जमाना सै। मैं तेरी खातर के ना कर सकता? पीसा, जमीन, जायदाद, गाड़ी, घोड़ा, बंगला, के ना है मेरे धोरे, सब किमे सै। लेकिन तू? मन्ने किमे ना चाहिए तेरा। देख, तेरे पायां में यो लत्ता टेकूं, मेरे घर नै बकस दे। खड़ी हो भाभी, मैं चाहूँ नहीं था, मेरी मर्जी तै मैं तेरा हाथ लाऊं, लेकिन के करूं, तन्ने मजबूर कर दिया, मन्ने तेरा हाथ लाणा पड़्या। मैं तेरी मर्जी तै तेरा हाथ लाया चाहूँ सूं। अर लत्ता टेकण की कोई जरूरत ना सै। मैं कोई बाहर का सूं के, कोई गैर सूं, कोई बिराणा सूं मैं? मैं भी थारे घर का ही अपणा माणस सूं। बीरबानी की जागी, बाहर जाके किमे न किमे काला करेगी। अरे उसतै बढ़िया घर रहा, घर में मर्द रहा, मैं रहा, तेरी सारी जरूरत पूरी करण नै तैयार सूं। बस, बेशरम, अच्छे ना लगती तेरे मुंह तै ये शब्द। कोई बात नहीं, यो थप्पड़ तन्ने मेरे कोना मारया, यो थप्पड़ तेरे लाग्या सै। ये तेरी आँख, यो तेरा घबराया होड़ा चेहरा, अर या तेरी गरीबी, तेरी गुर्बत, या चीज चीख चीख के, चिल्ला चिल्ला के कहण लाग रही सै अक तन्ने मेरे थप्पड़ कोन्या मारया, यो तेरे हालातां ने तेरे थप्पड़ मारया सै। मेरे कुछ कोन्या होया, ना मैं बुरा मानूं। मैं तन्ने कहूँ सूं अक एक औरत ने हर एक चीज की, हर एक सुख की जरूरत होया करे। मरण ने मर जाएगी तू, यो घमंड त्याग दे अर मन्ने अपणा ले। तेरी वा जरूरत भी पूरी कर दूंगा मैं, जो तेरा शरीर मांग रहा सै। बनवारी, मेरे मुंह तै और किमे लिकड़ै, बस उरै ताला लगा ले तेरी जबान का। अब किमे नहीं बोलना चाहती मैं। एक बार और बता दूं, जै तन्ने ना सुनी है तो, खास करके मेरी बहू और मेरा बेटा तै दूर रहिए, ना देख लिए फिर के हो जाएगा। तेरी बहू तै दूर रहिए, हमने के पड़ी सै? वा आप चाल के आई थी म्हारे घर ने, अपने आप चाल के। तू के सोचे हमने किमे सिखाई सै? हमने कोई जरूरत ना है सिखाई की। तू पागल सै, वा बहुत स्याणी सै। उसने तो भरी जवानी में सब किमे चाहिए, उन्ने तो औलाद भी चाहिए, कपड़ा लत्ता गहना, हर सुख चाहिए उसने। मन्ने लागे है वा समझ गई इस बात ने, अक तेरे घर में नहीं, हर सुख उसने बनवारी के घर ने मिल सके है। ज्यां तै आई थी वा, आंख दिखावण की जरूरत कोन्या सै। ये दांत पीसे तै कुछ कोन्या होवे, लहू पी जा, बता दी सै। अरे इब तो तन्ने बावली बनवारी का अगला पासा देख्या ए कोन्या सै, अगला पासा गेरूंगा ना, जब तन्ने बेरा पटेगा, जब तेरी दाऊं आंख खुलेंगी। आहा। चाचा, राम राम। हाँ, राम राम, राम राम। बेटी ठीक सै? हाँ, मैं ठीक हूँ। आ जाओ ना चाचा। मैं एक बार काम सा जाके आऊँ था बेटी। ओहो चाचा, चाय पानी पी के चले जाइयो। आपका ए तो घर सै। ना बेटी, बस न्यू है, मैं तो न्यू अक मखा कदे बहू एकली हो, अर वा तेरी माँ काम धाम जा रही हो, ज्यां तै फिर म्हारा थोड़ा हाथ अच्छा कोना लागता, न्यू करके चला गया था मैं। चाचा, इस घर के बड्डे हो आप, आपका जी करे जब आओ, जी करे जब जाओ, अर एकली ने के बता खा जाओगे आप? बता, देख बेटी, ये होया करे संस्कार, ये होया करे भरोसे अर विश्वास। एक तो कड़े तेरी सोच सै, अर एक कड़े वा तेरी सासू। के बात चाचा, रुक क्यां तै गए? कुछ बात होगी के? बेटी, बात तो के होणी थी, कल आई थी मेरे धोरे। हाँ। घर ने के बेरा के अर के कह के गई है, इसे इसे कोपर बक के गई है। अक बोल्या तन्ने म्हारी बहू बहका ली, म्हारी बहू के ऊपर कब्जा करणा चाहो सो तम। तू मन्ने बेरा है के चाहो, मेरी बहू पे तेरी भी गंदी नजर सै, तेरे छोरे की भी इतनी। ओए, मेरा तो माथा पाट गया होता बेटी, मेरे कानां में लहू आए, इतनी तो सुणा बगाई मेरे ते ही। चाचा, या तो बेशरमाई पकड़ रही है, अर फेर या इतना ढोंग करेगी, अक जणो इस बरगी तो सूधी कोई धरती पे ही कोनी। उन्ने शर्म ना आई के? आप तो मेरे बाप बरगे हो। बेरा ना बेटी, मैं तो ज्यां तै शर्मांता न्यू लिकड़ूं था बिना बोले। जब वा इतनी कह गई है, तो मखा या बेरा ना कितनी सुणा देगी मन्ने। चाचा, मैं आपका मान सम्मान करूँ हूँ, अर मैं क्यों सुणाऊंगी? इसे संस्कार कोन दे राखे मेरे माँ बाप ने। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, आप आया करो अर घरां चाय पाणी पी के जाया करो, मैं देखूंगी देखां के करेगी वा। देख ले बेटी, असली जौहरी ए पहचान पाया करे, असली हीरा के चीज सै। तन्ने भी तो मैं पहचान लिया। बेटी, तू साची बताइए, तेरे कालजा पर हाथ धर के, आज ती तन्ने मेरे अर के मेरे छोरे के चरित्र के में कोई भी खोट लाग्या सै? ना ना चाचा, मन्ने तो आज ती इसा किमे लाग्या ही कोनी। अर देख, जब ती घरां नहीं गई थी, जब ती तो मन्ने भी लाग्या करदा अक थम ए बेकार होगे, पर इब मेरे समझ में आगी, बेकार तो ये सै, खामखा ने सती सावित्री होण का फेर ढोंग करे है, हांडी जा गलियां में या टट बढ़ांदी। ए बेटी, ठीक सै, कोई ना, तू जाणे सै उसकी सच्चाई ने, पर तन्ने मेरे आगे तो कह दी सै, उसके आगे फाल मत पाड़िए कदे किमे ऊंच नीच कह दे बेटी। तन्ने राम जाणे इब कै एक दिन तो इस घर में रहणा सै आड़े, अपणा थोड़ा आराम तै हलीमी तै है। क्यों, कै एक दिन के? चाचा, मैं तो आड़े ही रहूंगी, और कड़े जाऊंगी, ब्याह के आ रही हूँ मैं आड़े। ए बावली, तन्ने कोन्या बेरा तेरे बारे में के कह के गई सै। के कह के गई है? भीतां के कान हो सै, माड़ा मंदा बोलूंगा। बेटी न्यू बोली, अक या निरभाग सै, मनहूस सै, जिस दिन तै म्हारे घर ने आई सै, म्हारी उल्टी गिणती चालू होगी। इसके बाळक कोन्या था ना, चीळक कोन्या था ना, बेहूदी किते की, मैं तो अपणा छोरा ने दूसरे ब्याहूंगी, मेरा पोता ने खिलाऊंगी। अर या किसे और ने बतावेगी ना, अर तो इसके मार के लात और न्यू करके घर तै बाहर काढ दूंगी। तन्ने किमे ना मानती, ज्यां तै कहूँ बेटी माड़ा आराम तै। चाचा। हाँ। मन्ने तो बेरा कोन था, या बुढ़ली सांपां की माँ लिकड़ेगी। इन्ने तो मैं बताऊंगी, मैं देखूंगी, ए बेटी, इस घर तै काढेगी क्यूकर या। मैं साची बताऊं, मैं झूठ ना बोलता, अनजान तै हुंकारा भरवाऊं सूं, खुले आसमान तले खड़ा सूं, जो झूठ बोलूं तो मेरी जबान पे बिजली आण पड़े। बेटी, मैं न्यू सोचूं था, पर कह्या करे ना, रिश्ते तो कर्मां के यार। मैं तो ना मेरी बेटी, मेरे संजय की खातर तेरे कैसी के तन्ने ल्याणा चाहूँ था। बाजी पहला या मारगी, पर मन्ने के बेरा था मेरी बेटी आड़े इतनी दुखी हो जाएगी। राम, राम, राम। मेरा तो हंस रोया रे बेटी, तेरी हालत ने देख के। कोई ना चाचा, आप माड़ा मन ना करो। आ जाओ, चाय पियाऊंगी आपने। ना बेटी, चाय को ना पीऊँ, मन्ने एक काम याद आ गया सै, मैं वो काम जा आऊँ, हैं, तू अपने निपटा ले अपना काम धाम। बेटी चिंता ना करिए री, मैं जीऊँ सूं, हैं? अरे हाँ, याद आ गई। अरे, ए बेटी, तू एक बात बता, मन्ने तेरे ती बता ते दी, पर लेकिन तू इसका समाधान के करेगी? अर जे किमे ना ए करया तो वा ए बनेगी जो मन्ने बताई सै, हैं? चाचा, चिंता ना करो, मैं कोई ना कोई तो राह घाट जरूर घालूंगी। बेटी। पर इस घर तै तो लिकड़ूं कोनी मैं। हाँ, देख न्यू कह्या करै, लोहा तो लोहे नै काट दे है, कांटा कांटे नै काट दे है, जहर जहर नै तार दे सै। तो मेरी बेटी, इसका जवाब तू इसकी ए भाषा में दिए, इसनै रास्ते तै हटा दे। अर यो कोई पाप कोन्या होता, वा तन्नै रास्ते तै हटावै, उसतै पहला तू हटा दे अपना बचाव करण का सबनै अधिकार हो सै मेरी बेटी। इब तू समझ गी, न्यू कह्या करै सै, समझदार नै इशारा भतेरा अर बाळक नै गुब्बारा भतेरा होया करै सै। बिल्कुल चाचा, समझ गई मैं। करिए यो काम मेरी बेटी, देख मैं चाहूँ सूं तू सदा बसै घसै इस्से घर में रह, हैं? बिल्कुल चाचा। हाँ, राम तेरा भला करै मेरी बेटी। हाँ, देखी जागी मेरी गेल्या तो जो होणी होगी बण जागी। हाँ। अच्छा, तो या न्यू सूधी बण रही है। ठीक है, मेरे आगे तो मगरमच्छ के आंसू बहाई जावैगी। अक जणू मेरे तै बहुत घणी डरै है, अर पीठ पीछे तै मन्नै घर तै काढेगी, उसकी तो खैर नहीं। सारी का डिमक लग गया। कोई ना, इब नई आ जाएगी, नई लेके आऊंगी। मनीता, वो गंजड़िया घर में के करण आया था? कौन आया था? कोई कोनी आया अपणै तो। मैं न्यू कहूँ, तै बता देगी तो ठीक रहेगी, तेरे मुंह तै सुणना चाहूँ हूँ मैं। वो लेण के आया था मेरे घर में? उसकी इतनी हिम्मत होगी अक वो आज मेरे घर तै भी आण लग गया। क्यों आपे बड़बड़ाण लाग रही है माँ? किसकी बात करण लाग रही है तू? मैं आपे आप ना बड़बड़ांदी, जो मन्नै देख्या वो मन्नै तेरे तै पूछ्या, अर या बात तन्नै बताणी पड़ेगी। ओह, तो देख ए लिया, अर सुणना चाहो तो सुण। उसका बड्डा भाई का घर है, आ गया, उसका जी करेगा जब आवैगा, जी करेगा जब जावैगा। तू रोकण आली कौन है? तेरे गैल तो ल्या कोनी रही इसनै ढूंढण नै ठा कै। एक बात और सुण ले बेटा, मैं गेल तै ल्या रही हूँ अक यो उसका बड्डा भाई का है, उसका बड्डा भाई नै इतने साल हो गए गए नै। इब तै पहली तो कदे नहीं आया था, आज आया है। अर वो जो बोल के गया, वो सारी बात मन्नै सुण भी ली। मैं मेरे मुंह तै कहूँ भी कोनी, जिसकै आगै मन्नै बताणी है, आज मैं उसकै आगै सारी बता के रहूँगी। के देख्या है अर के बताओगी तू? वा ए बात, दुश्मन जो म्हारे घर में बाड़ लिए, उन दुश्मनां पै मेरी देहळ पार करवा दी तन्नै। उनकी इतनी हिम्मत कोनी थी अक मेरे भीतर तै बड़ ज्यां, अर आज वो काम तन्नै करवा दिया। के बात है, एकली का तेरा ही घर है, हैं? हाँ। कत्ते कुंडली मारी बैठी रहोगी? उम्र हो चाली, सिर्फ टूक खाया करै हैं बुढ़ापा में, पर तू तो चौधराणी बणन की सोचै है। हाँ, चाहे तू मेरा किमे भी कर ले, मेरा बेटा आ जाएगा ना, उसकै आगै मैं सारी सच बताऊंगी। अच्छा? हाँ। सारी बताओगी? सारी बताऊंगी। कदे ना बतावै। बताऊंगी। तन्नै बताण जोगी छोड़ैगा कौन है? सारी बताओगी। ये बता लिया अगले लोग के जाके। मरगी अक जीवै सै। हेलो। माँ, मैं कहूँ था ना, ध्यान तै जाया कर ऊपर। बता, के जरूरत थी तन्नै जाण की? मेरे तै कह देती किमे काम था, मैं कर देता आके, नहीं उस तै कह देती मनीता तै। पड़गी नहीं इब। उठ ना, लेटी रह, दिक्कत हो जाएगी ज्यादा। ना बेटा, उठण बैठण में कोई दिक्कत कोनी। कोई ना, तो एक काम कर, रुक, मैं पाणी गरम करके ल्याऊँ, दवाई दूंगा, ठीक सै? बेटा, दवाई की जरूरत कोनी मन्नै, मन्नै अपणे बेटे की जरूरत सै। अर वो बेटा जो कोई खा जा, बचाण की खातर आज मैं सब कुछ बताऊंगी। के बोलण लाग रही है माँ? बेटा नै खा जा, कौन खावैगा मन्नै? कित्ते कोनी जांदा, मैं आड़ै ही सूं। बेटा, कोई और कोनी खाया करै, वो खाण आली इसे घर में बैठी है। इसे घर में बैठी है? माँ, के बहकी बहकी बात करण लाग रही है? ढंग तै बता दे किमे बात है तो। हाँ बेटा, मनीता। हैं? हाँ, तू के सोच रह्या है? वो भोला चेहरा, वो भोला चेहरा कोनी बेटा। पैड़ियां में तै के लागत, या माँ पैर तिसल के पड़ी, उसने धक्का दिया बेटा। वो धक्का दिया तेरे? हाँ बेटा, अरे किया या नहीं, वो तेरा चाचा गंजड़िया और उसका बेटा दोनों साथ मिल रहे हैं और उनकै सेती मिल रही है या। बस माँ। और बेटा, या बात कोनी, पहली तो मेरा गमीणा और फिर पूरी तेरे पै चाल चाल राखी है कि यो बचणा नहीं चाहिए। कित सै वा? बेटा। सुणै है के? हैं? उरै नै आ एक बार। उरै नै आ जा। तू चिंता ना करे माँ। बेटा, बच जा तू। तू चिंता ना करे। के है? बेटा। के है? बेटा। के सोच राखी तन्नै? तो मन्नै किमे करया भी होगा? बोलै भी है, करया होगा, हैं? के कर राख्या हो? के कर राख्या है? कौन कर गया? तू तो बहुत शरीफ बण्या करती है अपणे आप में। जणू तन्नै माँ तै प्यारा किमे सै कोनी। तो आप फिसली है सीढ़ियां। आप फिसली है वा? बूझ ले चाहे। मन्नै बूझ ली, बूझ ले नहीं। तन्नै शर्म कोनी आई के थोड़ी बहुत? अर बेटा, एक बात और सै, या औरत कोनी, औरत के नाम पर डायण है या। या अपणे बाळकां नै पेट में ही खागी। या लुगाई कोनी, या कलंक है। आज ना डरूं मैं तेरे तै, आज ना डरूं। जी तो मेरा नू करै है, तन्नै ना अड़ै गाड़ कै मार दूं, पर के करूं, मैं मजबूर नहीं होना चाहता, ताकि कानून मेरे ऊपर किमे एक्शन लेवै। हाँ, दाऊ मारे, अर कोन जामणे थे। अर या बचगी, मरणी तो या भी थी। किस तरह जबान लड़ाण लाग रही है? एक तो गलती कर राखी है, ऊपर तै दोष और दिखावै है। ए बेटा। के कमी थी? एक बार रुक जा माँ, बैठ जा तै। घणे दिन होगे मन्नै सुणदे सुणदे इसकी। तन्नै मारेगी या। या मारेगी मन्नै? या मारेगी। मेरी माँ के संस्कार थे, जो मैं चुप रह्या करता, सबकी सुण्या करता, आराम तै बोल्या करता। पर इब तो पाणी सिर के ऊपर तै जा लिया, तन्नै तो भीतर गिरवाऊंगा ही गिराऊंगा। अर गैल जो वे हैं ना दोनूं, जो अपणे आप में घणे पूरा गाम में नू नाम कर राख्या हमें हम सां, उनकी भी रेल नहीं बणवाई ना, तो मेरा नाम भी विक्की नहीं। तू उनका कुछ भी कोनी कर सकदा, तेरे जिसे तो गोज में राखैं हैं वो। कोई बात कोनी, आज तक है ना उननै गोज में राखे राखे हैं, लिकड़दे कोन देखे। अर आज तक है ना उननै उड़ती उड़ती चिड़िया देखी है, फंसती कोन देखी। आज बताऊंगा उननै। हेलो, हाँ जनाब, राम राम। जनाब, लोकेशन भेजूँ मैं, एक बार आ जाइयो जल्दी। हाँ। तो पुलिस नै क्यों बुलाओ हो? ठीक है, होगी मेरे तै गलती, आगे तै मैं ऐसा कुछ भी कोनी करूँ। अच्छा, इब या मर जाती, फिर तू मेरा काम कर देती, हैं? क्यां खात्तर भाई, क्यां खात्तर करा तन्नै यो सब? बता तो दे मन्नै कम तै कम। मैं उनके बहकावा में आ गई थी, मैं सच्ची में कुछ कोनी करूँ। माँ, माँ। अरे परे नै कर ले इसनै मेरे। माँ। दूर हो ले मेरी माँ तै, कोई जरूरत कोनी है, परे नै हो जा, अड़ै बैठ जा आराम तै बस। हालिए ना अड़ै तै, मैं नू कहूँ हालै ना, नहीं गोडे गोडे ले बैठूंगा। हाँ। बात तो सुन लो। मैं सच्ची में कदे भी कुछ कोनी करूँ। आप जिक्कर कहोगे ना मुझसे। मैं कहण लाग रहा ना, मैं नुए कहूँ हूँ। आ जाए पुलिस, तन्नै देऊंगा पहले, फिर उनकै धोरै लेके जाऊंगा। इब्बे देख। हाय, विक्की रे, बेटा टूट गया। माँ, रुक जा एक बार, आ लेण दे, फिर तेरा भी इलाज करवाऊंगा। हाँ भाई। हाँ। संजय, सीळा पाणी पिए जागा, तन्नै मामला ही सीळे बस्ते में गेर दिया। किसी बात करै है बाबू, मामला पूरा गरम है, मन्नै उड़ै दवा छोड़ दी है। अच्छा। अरे, किसी प्रकार की कोई टेंशन वाली बात कोनी। भाई, टेंशन की बात रह रही है, तू के सोचै सै? ये दो ही सैं के? अरे, सब तै मेन है, सब तै मेन माणस कौन सै? वनीता। अरे, इस्से का करणा हमनै काम तमाम है। अरे, तन्नै सुणी नहीं? चोर नै तो मारे, पर गेल चोर की माँ नै भी मार दिया करै सैं। म्हारा एक एक राज का बेरा सै इसनै, हम कौन सी राह चाल रहे हैं, हमनै के के काम करे हैं, सारे पोथी पत्रे जाणै है या। अर या इतने जिंदी रहेगी ना, इतने बनवारी के हलक में यो फांस न्यू चुभता रहेगा। तो बाबू, या इब कड़ै सिद्ध है, पीसे इस तै देण तो लाग रह्या पा, अर अपणे कहने आया। एक बात बता, पैसे देण तो लाग रहे सां, लेकिन इसकी आदत भी बिगाड़ण लाग रहे सां। आज या जै मैं मानै है, तड़कै और मुंह पाड़ेगी, परसों और मुंह पाड़ेगी। हाँ भाई, लालच का मुंह छोटा नहीं होया करता है, सरसां के मुख की तरियां न्यू बढ़ता चला जाया करै, सारा घर घाल दूं के उसके वहाँ। फिर इब के करें? मैं बताऊंगा के करणा चाचा। थारी वार्तालाप पूरी होगी हो तो मैं अपनी कार्रवाई रचूं। मतलब मैं समझा नहीं, के कहणा चाहो सो? तम अपणे मुंह तै बता दो, अगर मेरे मुंह तै सुथरा लागै है। इस तै दे दे 10-20 हजार रुपये, चाल जाएगा। रिश्वतखोर ला लिया के, हैं? बाबू, इसने मेरे ऊपर हाथ ठाया। इसा जनाब, सुण ल्यो, घर नै आ रहे सो, इज्जत करूँ हूँ प्रशासन की, लेकिन छोरे के ऊपर हाथ आपने के सोच के ठाया? के सोच के ठाया? हैं? शर्म आवै चाचा तन्नै थोड़ी बहुत? ते एक बार तो नू सोच लेता, मैं तेरा भाई की औलाद हूँ, तन्नै मेरे ते मारण की सुपारी दे दी। अरे हैं? तो सोच के अरे वा भी मेरी लुगाई तै। अरे सोच के लेंता, सै तू तो मेरे भाई की औलाद है, पर मैं क्यों मारूंगा तन्नै भाई? जनाब, इब देखियो नू भी कहंगे कि हम तो मनीता नै जाणते कोनी, हमने तो मनीता तै रुपये ही कोनी दिए, हमने तो कुछ करया ही कोनी। फिर हम तो इज्जतदार हैं, हमने तो सच में कोनी करया किमे। चाहे मेरे बाबू तै पूछ लो, मन्नै तो बस पैसे पैसे दिए थे। अरे ना ना, बोलण दे, जब मैं बुलवाण पै आ गया ना, थारा सांस नीचा नीचा ऊपर का ऊपर रह जाएगा। बोल रै, के करे था? पीसे पीसे दिए थे। क्या खातर दिए थे? हाँ, मैं बोल लूंगा। जमीन। डट जा भाई, डट जा, मैं बोल लूंगा। ये मेरे समझ म्ह आ री सै, इन्हां दोनों नै सारी बात का बेरा सै। हाँ, दिए पैसे, मन्नै जो चाह्या वो मन्नै कर दिया अर करके दिखाया। लेकिन न्यू बताओ, के करोगे इबे? तम हम दोनों नै ना, हमनै चोर तम सिर्फ घोषित कर सको, साबित नहीं कर सकते। के सबूत सै थारे धोरै, जिसतै तम यो साबित करोगे कि हम दोनों कसूरवार सां, गुनहगार सां थारे? हैं? सबूत और गुनहगार। हाथ ना। ओ! क्या बात? दर्द होया? तो फिर या तो शुरुआत है। तो फिर शुरुआत सै ना, तो मेरी भी बात सुन लो जनाब, ध्यान तै। इतना तो कानून मन्नै बेरा है, कानून हमेशा सबूत मांगै सै, सबूत ना दिखाओगे तो मैं क्यूकर मान लूं? चाचा, मेरी बात सुन, इस भुंडा थोपड़ा तै ना ये बात तो बोल लेना, इनका तो सबूत भी है, सब किमे है। मेरी माँ नै मारण गया था ना, भेजी थी नी ना वा, वा भी इन्हें धोरै है, जिस तै तमने कही थी। हमनै कानून सिखावैगा, हैं? इतना बड़ा हो गया के तू? टेंशन ना ले, भीतर जावैगा ना, ये सारे काम हो जाएंगे। जनाब, मैं बाबू नै ना ले जाओ। विक्की, बेटा, मेरी विक्की। जरूरत पड़े जनाब, आप फोन कर दियो, मैं उठै आ जाऊंगा। विक्की, तू टेंशन ना ले, इस ढाल रगड़ूंगा जिस तरह। विक्की। विक्की नहीं। अरे बेटा, अरे विक्की रे, मैं तेरा चाचा सूं रे, मैं तेरा बाप बराबर सूं रे, मैं तेरा बाप का भाई सूं भाई, रे। विक्की। मैं भी कहूँ था, मेरा बाबू था वो, तमने एक बार भी कोनी सोची उसके बारे में। मन्नै पैरां में गेरे राखो थे, हैं? सरका के नहीं बे? ओ, तू घर में के करे है? तेरा काम तो सबसे पहला है।